मेरे बंटवारे पर है और लंका कांड का कोई भी एक प्रसंग। आइए, लंका कांड का वो सुंदर सा प्रसंग, जहां पर भगवान राम शांति दूत बना करके अंगद जी को रावण के दरबार में भेजते हैं समझाने के लिए। और रावण और अंगद में तू तू मैं मैं जो भी बात होता है, उसे दोहा क्रमांक 21 लंका कांड को माध्यम बनाकर कथा प्रवाह को आपके समक्ष रखने का प्रयास करेंगे। लेकिन उससे पूर्व मैं निवेदन करूं कि मेरे अंदर ऐसा कोई खास विद्वता या मुझ में ऐसी कोई विशेष जानकारी तो नहीं है जो कि मैं विषय के साथ में आप सबको जोड़ सकूं। फिर भी आप सबने सभी मंडलियों की तरह हमें भी इस धर्म मंच में आसंदित किए हैं, आसन दिए हैं, तो जहां तक मेरे तरफ से एक छोटा मोटा प्रयास रहेगा कि मिले हुए समय का सदुपयोग करते हुए मैं राम की कथा आप सबको सुना सकूं। जय हो। लेकिन उससे पूर्व मैं निवेदन करता हूं, अगर मेरी निवेदन आप सबको स्वीकार हो तो थोड़ा से आप सब दूर में बैठे हैं तो नजदीक आके बैठ जाएं तो अच्छा लगेगा यार, डोर के पास में। इधर हमारे पुरुष वर्ग के सभी साथियों से और माताओं से भी निवेदन है, ये सामने की जगह आप बच्चियों को खेलने के लिए छोड़ दिए हैं और जहां खेलना चाहिए उस जगह को में बैठ करके हैं। तो अगर आपको कष्ट ना हो तो माताओं से निवेदन है, सामने में आके बैठ जाएं, क्योंकि डांस या नाच का प्रोग्राम तो नहीं है कि मटक के आप सबको कुछ भाव दिखा सकें एक आध गीत में, ऐसा तो नहीं है। हाँ। नाराज मत हो, चाह पी लो। आओ, कथा प्रसंग में, हाँ, आओ दाई, आओ, आओ। बस, ओ पार गोड़ नहीं जात का। पाछू डाहन बैठे तहू मन से निवेदन है, यहाँ तक आ जाओ दाई हो, यहाँ आ जाओ, आ जाओ। बहिनी मन से, दाई मन से भी निवेदन है, डहर कोंटा म बैठे, लाइट में बैठो, दंदकी, त ओ डहर भूसड़ी चाबी, ओ डहर भूसड़ी अउ पाछू डहर मच्छर। आइए, आप सबका ध्यान चाहते हैं। लंका कांड, दोहा क्रमांक 21, बाबा तुलसीदास जी लिखते हैं। हम कुल घालक सत्य तुम, कुल पालक दस शीस। अंध बधिर न अस कहहिं, नयन कान तव बीस। पारब्रह्म परमात्मा भगवान राम अंगद जी ला शांति दूत बना के रावण के दरबार में भेजिन भाई। अब ये कारण भेजिन, भगवान के विचार से शायद भगवान के कहना ये है कि अंगद, रावण भले कतको गलती करे रहय, रावण भले कतको कुछ भी कर रहय, लेकिन अभी भी मैं ये नहीं चाहूं कि दोनों के बीच में लड़ाई झगड़ा हो जाए। अभी भी शांति चाहत हे भगवान। भगवान के कहे के मतलब ये कि अभी भी अगर रावण अपन भूल ला स्वीकार कर ले, अपन गलती ला स्वीकार कर ले अउ आके मोर शरण में आ जाए, तो ए पार जतका भी पाप करे होही, मैं ओला माफ कर दूं। अउ इही सोच के एक मौका पारब्रह्म परमात्मा भगवान राम रावण ला अउ देथे। अउ वो मौका बर माध्यम बना के अंगद जी ला शांति के दूत बना के रावण के दरबार में भेजिन। अउ कहि के भेजिन का, काजु हमार तासु हित होई। भगवान जब अंगद ला भेजिस तो अंगद ला कहिस, अंगद, रावण ला समझाए ला जात हस, लेकिन एक बात के ख्याल रखबे, एक बात के ध्यान रखबे। का? काजु हमार, मैं जे काम बर तोला मोर दल ले रावण के दल में भेजत हूं, वो काम हो जाए, अउ तासु हित होई, रावण के हित हो जाए, अउ एकर से हमला कुछू नहीं चाहिए। अंगद जी भगवान राम के शांति दूत बन करके लंकापति रावण ला अंतिम बार समझाए लगिन। अउ हित के मतलब बात हुई है, सादर जनक सुता करि आगे, एहि विधि चलो सकल भय त्यागे, सीता जी ला लान दे। गिस अंगद, अंगद जैसे गिस, तो अंगद जी जब गिन, तो भगवान के नाम के सुमरन करते हुए, जथा मत गज जुथ महु पंचानन चलि आए, राम प्रताप सुमरि मन बैठे सभा सिरनाए। भगवान के नाम ला अपन हृदय में धारण करके अंगद जी रावण के दरबार में प्रवेश करिन। अब जैसे रावण के दरबार में अंगद गिस, तो रावण के बात करे के तरीका हा कैसन हे, तेला बाबा तुलसीदास जी लिखिस। अंगद जैसे गिस तो रावण का किहिस, बोले, कह दसकंठ कवन तै बंदर। जबकि ये सही लैंग्वेज नहीं होय, सही तरीका नहीं होय। मान लो, गांव में ते बड़े आदमी अस, ते गौंटिया अस, तोर करा 50 एकड़ जमीन हे, गांव के मालगुजार कहलात हस। अब एक आध झन नौकर आदमी चल दिही तो ओकर जात ल उटक के गारी देबे तो फबही गा? भाई, वो गरीब हे, एकर मतलब ओकर बेइज्जती थोड़े कर देबे तें। अंगद महाराज दूत बन के गीस, तो रावण के अभिमान देखो, कह दसकंठ कवन तै बंदर। अरे बेंदरा कहाथे, अरे बंदर कहिस। भाई, ठीक बात है, वो दूत है, लेकिन दूत के सम्मान करना चाहिए। रावण हा एकर से पहली हनुमान जी सन भी अइसने व्यवहार करे रहिस। हनुमान जी जब मेघनाथ के नाग फांस में बंधा के रावण के दरबार में जब मेघनाथ लेगिस, त जे लैंग्वेज में अभी रावण हा अंगद सन गोठियात हे, ओ लैंग्वेज में हनुमान जी सन गोठिया डारे रहिस। हनुमान जी ल काय कहिस, कह लंकेश कवन ते कीसा, कीसा मतलब बंदर। ओतको बेर ओकरो जात ल उटके रहिस। लेकिन हनुमान जी कथे, अरे ते पगला अस त पगला अस, मैं थोरे पगला हूं। तोर दिमाग घूम गे हे त घूम गे हे, मोर दिमाग तो सही हे, कहि ले। अउ रावण वास्तविक में पगला हे भैया। कैसे पगला हे बताओं? 2 दिन होगे तुम्हर गांव रामायण होत, आज बिहनिया ले एक झन पागल वो गेट कर बैठे रहिस हे। वो बिहनिया ले एक झन पागल गेट कर बैठे रहिस हे। अउ कैसे बैठे रहिस बताओं दाई? छोटे छोटे गोटी ला जेब में ऐसे धर रहिस हे अउ बैठे रहिस हे। अउ का करे, जतका झन रामायण सुनइया आए तेला ऐसे फट फट फेंक फेंक के मारे अउ गीज गीज हाँसे ऐसे। मजा आए ओला, पगला हे। सबो झन जानत हे ये पगला हे कहिके, ओला कोनो कहीं नहीं कहिन। एक झन संत आदमी जब रामायण सुने ला आत रहिस तो वहू ल अइसे फट ले गोटी मार दिस। संत आदमी समझ गे, अरे बेचारा पागल हे, पागल से क्या लगोगे। अपन जेब ले 1 रुपया निकालिस अउ वो पगला ल दिस, ए ले भाई, रामायण सुनइया ला फटर फटर गोटी मारना अच्छा बात नहीं होय गा, ये 1 रुपया राख ले अउ मार बंद कर दे। वो संत आदमी 1 रुपया पागल ल काबर देथे? मार बंद करे बर। लेकिन 1 रुपया पाए के बाद में वो पागल उल्टा सोचत हे। वो का सोचत हे? अतकी बड़ गोटी मारे हों ते 1 रुपया दिस हे, ए दारी आने वाला ल अतका बड़ पथरा म फेंक के मारहूं, शायद 1000 रुपया दिही। ए रावण पागल हे। तो हनुमान जी जब पहली बार गे रिहिस तो हनुमान जी ले कहे रिहिस, कह लंकेश कवन ते कीसा। हनुमान जी कुछ नहीं किहिस। काबर कुछ नहीं किहिस? हनुमान जी के मन में तो "सों अनन्य जाके अस मति न टरई हनुमंत, मैं सेवक सचराचर रूप स्वामी भगवंत।" हनुमान जी के मन में तो अनन्यता के भाव हे करके रावण गाली देत रिहिस, तभो ले हनुमान जी महाराज सुन लिस। काबर हनुमान जी महाराज संत हे भाई, लेकिन अंगद संत नहीं होय, अंगद सिपाही हे। सिपाही काकरो उल्टा शब्द ला नहीं सुन सके, तुरंत जवाब देथे। रावण किहिस अंगद ला, "कह लंकेश कवन तै बंदर?" तो अंगद तुरंत किहिस, "मैं रघुबीर दूत दसकंधर।" ते मोला बंदर कहत हस, ते दसकंधर। मतलब ते मोला चिमटबे त मैं तोला थोड़े छोड़ दूं, महूं चिमट दूं। वाणी ऐसे बोली, मान लो कोनो आपके गांव में होही तो क्षमा चाहत हूं, मान लो कोई चौबे जी बैठे हे, चौबे जी कोई बैठे हे, ओला कबे, प्यार से कबे तो कतका अच्छा लागी बेचारा ला, "चौबे जी" ऐसे कहिके। तो नहीं कही, "बोलो जी" ऐसे कहिके। अउ उहीच ला कबे "चौबे", तो वो नहीं कही, "क्यों बे" ऐसे कहिके। भाई, अंगद भले दूत हे जी, लेकिन नौकर, एकर मतलब रावण हा कुछ भी भेजे, "कह लंकेश कवन तै बंदर", ओकर जात ल उटकत हस, ओकर नाम नहीं हे, ओकर गांव नहीं हे, प्रेम से बात कर, सीधा जात ल उटक देबे। त अंगद तो सिपाही, अंगद कथे, "ते मोला बंदर कहत हस, त मैं रघुबीर दूत दसकंधर।" बात पर बात दोनों के चलत हे, जवाब पर जवाब, सवाल पर सवाल होत हे। अउ एक ठन भजन करथन, तहन फेर अउ काय काय होथे तेला चर्चा करत जाबो बेरा के रहत ले। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। चले आबे रे, तै चले आबे ना। प्रभु के दुआरी मा तै चले आबे ना रे। हरि के दुआरी मा तै चले आबे ना। चले आबे रे, ते चले आबे ना। प्रभु के दुआरी मा ते चले आबे ना रे, हरि के दुआरी मा ते चले आबे ना। प्रभु के दुआरी मा ते चले आबे ना रे, हरि के दुआरी मा ते चले आबे ना। ते चले आबे रे, ते चले आबे ना। प्रभु के दुआरी मा ते चले आबे ना रे, हरि के दुआरी मा ते चले आबे ना। प्रभु के दुआरी मा ते चले आबे ना रे, हरि के दुआरी मा ते चले आबे ना। प्रभु दरबार सजे संत ज्ञानी आए हे, अवधपुरी अस लागे गाँव हमर भाए। प्रभु दरबार सजे संत ज्ञानी आए हे, अवधपुरी अस लागे गाँव हमर भाए हे, अवधपुरी अस लागे गाँव भाई, तैं झन भुलाबे रे, तैं झन भुलाबे ना। हरि के दुआरी मा तैं चले आबे ना रे, प्रभु के दुआरी मा तैं चले आबे ना, प्रभु के दुआरी मा तैं चले आबे ना रे, हरि के दुआरी मा तैं चले आबे ना। गंगा यमुना गोदावरी आए हे, चारों धाम जम्मो तीरथ सकलाए हे। गंगा यमुना गोदावरी आए हे, चारों धाम जम्मो तीरथ सकलाए हे, चारों धाम जम्मो तीरथ सकलाए। तैं गुनगुनाबे रे, तैं गुनगुनाबे ना। ताली बने बजाओ ना, नहीं बजा सको भजन के साथ में। प्रभु के दुआरी मा तैं चले आबे ना रे, हरि के दुआरी मा तैं चले आबे ना। प्रभु के दुआरी मा तैं चले आबे ना रे, हरि के दुआरी मा तैं चले आबे ना, तैं चले आबे रे, तैं चले आबे ना। हरि के दुआरी मा तैं चले आबे ना रे, प्रभु के दुआरी मा तैं चले आबे ना, प्रभु के दुआरी मा तैं चले आबे ना रे, हरि के दुआरी मा तैं चले आबे ना, प्रभु के दुआरी मा तैं चले आबे ना रे, हरि के दुआरी मा तैं चले आबे ना, प्रभु के दुआरी मा तैं चले आबे ना रे, हरि के दुआरी मा तैं चले आबे ना। अंगद रावण के दरबार में गिस तो जाते ही लंकापति रावण अंगद ल जलील करिस। जेन तरीका से पूछना चाहिए वो तरीका से, जेन तरीका से दूत के परिचय जानना चाहिए वो तरीका से लंकापति रावण नहीं जानिस। फिर भी अब मालिक के आदेश करके अंगद अपन कर्तव्य के पालन करिस। चल रावण, कुछु नहीं हो, ते मोला बंदर कहत हस तो कही ले, लेकिन मोर मालिक मोला कहि के भेजे हे कि काज हमार तास हित होई। अंगद ध्यान रखबे, रावण कर जाके अइसे समझाबे कि हमर काम बन जाए और रावण के हित हो जाए। कोशिश करिस अंगद जी हा। रावण, ईश्वर के कृपा से अतका सुंदर कुल में तोर जन्म होगे। उत्तम कुल पुलस्त कर नाती, शिव बिरंच पूजहु बहु भांति। बर पायहु किन्हई सब काजा, जीतहु लोकपाल सब काजा। तपस्या करके, मेहनत करके, त्याग और तपस्या करके अतका कन पुरुषार्थ ला पाए हस, अतका कन शक्ति ला पाए हस। रावण, अंगद किहिस, लंकापति रावण, तोर जइसे प्रतिभावान तो अभी वर्तमान में कोई नहीं है। अतका प्रतिभा है तोर करा, अतका गुण है तोर करा, शस्त्र ज्ञान भी भरे है तोर करा और शास्त्र ज्ञान भी भरे है। अब अतका सुंदर शक्ति और प्रतिभा पाए के बाद ओकर दुरुपयोग मत कर रावण, ओकर गलत उपयोग मत कर। तोर सामने में कोनो शस्त्र वाला लड़ाकू भी, योद्धा भी आही तो ते ओला हरा देबे, और कोई प्रकांड पंडित भी आही तो भी ओला हरा देबे। अतका योग्यता के रावण, अब ये योग्यता के उपयोग सही जगह कर। लेकिन विपरीत बुद्धि विनाश काले। अंगद किहिस, एक काम कर रावण, मोर मालिक हा दया के सागर हे, करुणा के सागर हे। चल, दोनों हाथ ला जोड़ ले, दांत में तिनका चाब ले, अउ सादर जनक सुता करि आगे, यहि बिधि चलहु सकल भय त्यागे। माता सीता ला सम्मान के सहित ले आन अउ सम्मान के सहित माता सीता ला आगू करके तोर पूरा परिवार के सहित मोर प्रभु के शरण में चल दे। रावण अगर सही में इसने कर देता तो का होही? प्रणत पाल रघुवंश मणि, त्राहि त्राहि अब मोहि। सुनत प्रभु उभय करोगे तोहि। अंगद जी लंकापति रावण ल कहिस, रावण, ते अगर भक्त वत्सल भगवान के शरण में चल दे तो तोला अभय कर देही, तोला निश्चिंत कर देही, लेकिन विपरीत बुद्धि विनाश काले। मैं कहेंव ना, रावण विद्वान होए के बाद भी रावण जैसे मूर्ख दुनिया में कोई नहीं। कभी स्वीकार नहीं करिस काकरो सीख ला, कभी स्वीकार नहीं करिस काकरो लाइन रास्ता बतात रहिस तेला। जब अपन मालिक के गुण गइस, ओला सही दिशा बताइस तो रावण कथे, मूर्ख बंदर, ते मोला सिखाबे, ते मोला सिखाबे? दुनिया ल मैं सिखा के बैठे हूं, दुनिया ल मैं समझात हूं, दुनिया ल मैं रास्ता बतात हूं, अउ एक बेंदरा होके ते बामन ल सिखाबे। अच्छा, उसने चलत चलत बात के जगह में कहिस, अच्छा, अच्छा, कोई बात नहीं। रावण कथे, कहा निज नाम जनक कर भाई। अच्छा, एक बात बता, तोर नाम का नाम है बाबू? पहली ते अपन परिचय दे, तोर का नाम है? कहा निज नाम जनक कर भाई, अउ केहि नाते मानहिं मिताई। तोर नाम का है अउ तोर बाप के का नाम है, तेला बता। अंगद कथे, बाप तक काबर जात हस रावण? नहीं, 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 बता। अंगद किहिस, मोर नाम तो अंगद है, लेकिन मोर बाप के नाम ला अगर बता देंव रावण, तो तोर जतका शान अउ शौकत तुरंत मोर बाप के नाम ला सुने के बाद खतम हो जाही। रावण कथे, बता तो सही। रावण किहिस, बता तो सही। अंगद कथे, ले सुन, अंगद नाम बाली कर बेटा। मोर नाम अंगद अउ मोर बाप के नाम बाली। तासों कबहु भई भेटा। अंगद किहिस, मोर नाम अंगद अउ मोर बाप के नाम बाली। याद कर, एक आध घांव मोर बाप से मिले होबे। त कोनो अपन बेइज्जती ले सामने आथे ना, त ओतका बेर लजा जाथे। काकरो बेइज्जती गोठ ह कहीं सामने आ जाही, घटना सामने आ जाही, त आदमी लजा जाथे। अब बाली के नाम जइसे सुनिस, त ओला खखोरी वाला बात याद आ गिस होही। बाली के नाम जइसे सुनिस, त ओला खखोरी वाला बात याद में आ गिस हे। बाली 6 महीना ल खखोरी में रखे रहिस, कथे, "भाई रावण ला, मैं देखहूं कहिके गे रहेंव, फेर सांझ हो गे त मैं फेर आ गेंव।" 6 महीना ले सुनत दाई हो, बाली 6 महीना ले रावण ला अपन खखोरी में, खखोरी में, अइसन जगह में जेमे 10 घांव साबुन लगाए लागथे। गऊ, ये तो ठंडा दिन हे त बन जात हे, अउ गर्मी दिन में इसने कहीं सट सट के बइठे रहू, गर्मी दिन में अपने पसीना अपने ला कइसे लागत नहीं रथे गा। अब गर्मी दिन में इसने सट सट के बइठे हो, धोखा से कोई कहीं अइसे कर दे तो वो, अरे यार, फाग वाग लगा, काय कर रहे भाई, पाउडर वाउडर छीट के आए, पूरा माहौल ल कर। अब अइसन जगह में बाली हा रावण ला 6 महीना ले, अब कइसे वो रावण रहिस, उही जाने। गऊ, सोचबे त उल्टी लागथे भाई हो। ओकर बाद भी रावण अतका घमंडी, रावण समझ में, रावण हा जब ब्रह्मा कर ले ताकत पाइस ना, तो ताकत पाइस तो रावण 2 दिन अब्बड़ मेछरइस। रावण कथे, रावण हा जेकर संग तेकर संग लड़हूं कहिके जाए, त ओकर कर ब्रह्मा के ताकत रहे, त कोनो नहीं लड़े। अब कोई च नहीं लड़िस, तो रावण ल ओकरे ताकत ह कीरा कस काटे। त पथरा कर चल दे, बड़े-बड़े पथरा ल अइसे धरे, वो अपन हाथ में अइसे मारे। कभू डोंगरी में कंगी गिरे, कभी रूख रई में अइसे हुमेले, अइसे लड़ई खेले। एक दिन नारद देख डरिस, नारद कथे, "क्या कर रहे हो लंकापति?" रावण कथे, "का बताऊं नारद, का ब्रह्मा ताकत तो दिस, लेकिन एकर खर्चा करने वाला कोई नहीं दिस। कोई मोर संग नीच लड़न कथे, अब ये ताकत मोला कीरा कस काटत हे।" नारद किहिस, "आज मौका हे, रावण ला जुझाना चाहिए।" नारद कथे, "रावण, एक जगह है तुम्हारे साथ लड़ने वाला, मोर नाम मत लेबे लेकिन।" हाँ, रावण कथे, "बता नारद।" "सीधा पंपासर निकल जा, बाली नाम के बानर मिलही, वो तोर साथ लड़ही।" तब बिहान दिन नहीं जातिस गा, आज आराम कर लेतिस, बिहान दिन। रावण ओतकेच बेर पहुंच गे। अब पहुंच के बाली ल खोजिस पंपासर में, तब बिहना बिहना गिस होही, कथों, "भाई, ओतका बेर तो मैं तुम्हर गांव रहेंव, नहीं रहेंव मैं, हाँ?" बिहना बिहना गिस, तब बिहना बिहना आदमी का करथे? एती ओती बाहर बट्टा, शौच क्रिया, नहाना धोना चलत रथे। तो सब्बेरे सब्बेरे रावण जब बाली सन लड़े बर पंपासर में गिस, तो ओतका बेर बाली हा सरोवर में गे रिहिसे, अउ सरोवर में जाके स्नान ध्यान आदि करत। रावण पूछिस होही कोनो ला, "ये बाली नाम का बानर कहाँ मिलेगा?" कोनो बताइस होही, बोले, "वो तो सरोवर गए हैं नहाने।" रावण उहें पहुंच गे, इंतजार नहीं करतिस गा ओकर आत ले, जे जगह में पूजा करे गे ते जगह में चल दिस। अब जतका बेर रावण गिस, ततका बेर बाली काय करत रहा, नहा खोर के कनिहा भर पानी में खड़े होके सूर्य देव ला तिलांजलि देत रहिस। ओम सूर्याय नमः स्वाहा। ओम सूर्याय नमः स्वाहा। रावण पहुंच गे ओतकी बेर। त एल देखत गा, ए काय वो? पाउडर नहीं हो, बने देखो। पाउडर डब्बा हे, यहू पाउडर डब्बा, ये बड़े हे, ये छोटे हे। अब एकर प्रैक्टिकल करे कुछु नहीं हे। मान लो ये बाली हे, ये हे, अभी पाउडर डब्बा नहीं होय, अभी बाली हे। ये बाली हे, अब ये छोटे हे, त ये रावण हे। अब ये नंदिया में खड़े होके सूर्य देव तिलांजलि देत हे, ओम नमो सूर्याय नमः करके, तो रावण वो पूजा करन नहीं देतिस, ओतकीच बेर पहुंच गे। हाँ, रावण बाली ल कहत हे, "अरे बाली, अरे बाली, कान खजवाथे के हे?" अरे बाली, अरे बाली देखिस, बाली समझ गे, ये रावण तो मोला डिस्टर्ब करही, मोला परेशान करही। अब अरे बाली, अरे बाली कहत हे रावण, बाली का करिस, टप ले रावण ल धरिस अउ अपन खखोरी में चपक दिस। अउ चपके के बाद में ओम नमो सूर्याय नमः स्वाहा। पूजा कर डरिस, घर आगे, भात खा डरिस, सूत गे, रावण चपकाएच हे खखोरी में। फेर बिहान दिन काम बूता कर डरिस, रावण चपकाएच हे खखोरी में। अइसे अइसे एक दिन नहीं, दू दिन नहीं, तीन दिन नहीं, चार दिन नहीं, पांच दिन नहीं, छह दिन नहीं, पूरा 6 महीना खखोरी में चपक के रखिस भैया। खखोरी में 6 महीना। जरा सोच के देखो भैया, गर्मी घरी सुबह पहिनबे ते कपड़ा ला दोपहर के बदले के लइक हो जाथे पसीना में, खुद के पसीना में। अब ये बाली हा रावण ला 6 महीना तक खखोरी में चपक के राखे रहिस। मैं व्यक्तिगत सोच हे मोर, जे दिन कहीं रावण ला बाली छोड़िस होही ना, ते दिन कम से कम 20 से 25 बट्टी लाइफबॉय साबुन तो खतम हो गिस होही। वो तो सर्फ एक्सेल में भी बोर के निकालत रहिस होही, तो खुशबू नहीं जात रहिस होही। भकराइन, भकराइन। ओकर बाद भी रावण कई जगह जलील होए के बाद भी, कई जगह नतमस्तक होए के बाद भी रावण कभी अपन अभिमान के कारण नहीं समझिस। अब आज कहत हे अंगद कहिस कि रावण, अंगद नाम बाली कर बेटा। मोर बाप के नाम बाली हे। कभू कोनो जनम में तोर साथ मुलाकात होय रहिस होही। त रावण नी जानत हे, बाली मर गे तेला। तले आदमी ह जब अपन बेइज्जती होय ल देखथे ना, अपन एक ठन आदमी ह, हाँ, एक ठन घोड़ा ल अइसे पकड़े के शर्त चलत रहिस हे। ये घोड़ा को जो पकड़ देगा, उसको 50,000 इनाम। अब भयानक खतरनाक घोड़ा। त एक झन आदमी आइस, मैं पकड़ दूंगा। त चल पकड़। अब घोड़ा ल पहली बार पकड़े ल धरिस त मारिस घोड़ा जोर से, तो तीन बार फेंकइस हो। फिर दूसरा बार पकड़े ल धरिस तो फिर तीन बार फेंकइस। तीसरा बार फेर पकड़े ल धरिस तो मारिस तो वो लाइन खींचे रहे तेकर ओ पार। अरे, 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 हार गे, हार गे, हार गे, हार गे, कि आदमी मन चिल्लात हे, घोड़ा एला पटक दिस, घोड़ा एला पटक दिस। तो आदमी स्वीकार करना चाहिए ना। तो अरे छोड़ ना, घोड़ा कहाँ मोला पटके, मैं तो उछाल मार के घोड़ा ऊपर चढ़त रहेंव, घोड़ा छ नी सकिस तेला मैं काय करूं कहत हे। अब अपने नी सके रहे, अपने नी सके रहे। तो बाली जानत हे, रावण जानत हे कि बाली मर गे हे, ओकर बाद भी पूछे के तरीका, ओ, अच्छा, अच्छा, ते बाली के बेटा, बाली के बेटा, हाँ, कइसे हे आजकल, बाली काय करत हे? बेटा, ते नी जानस बाली मर गे हे तेला? ये पूछे के लैंग्वेज। हाँ, आजकल अच्छा, अच्छा तो हे। अंगद कथे, रावण, चिंता मत कर, बस कुछ दिन और समय बांचे हे, कुछ दिन और समय बांचे हे। मोर बाप बाली के हाल चाल ला मैं नी बतांव, कुछ दिन समय बांचे हे, ओकर बाद में ते खुद ओकरे कर जाने वाला हस। मस्त इत्मीनान से कुर्सी में बइठ के ते मोर बाप संग बात करके ओकर हाल चाल ला पूछ लेबे। मतलब कुछ दिन अउ रावण, तहन तोरो मुक्ति होने वाला हे। ये बात बाबा तुलसीदास जी के। आप पुनः भजन में प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। अपने किए पे ओ भगवन मैं आज बहुत पछताया। पाप की गठरी सर पे उठाए, द्वारे तेरे आया, द्वारे तेरे आया। हो, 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 हो। ला, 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 ला। तुम जग के खेवनहारी हो रमैया, तुम जग के पालनहारी हो रमैया, तुम जग के खेवनहारी हो रमैया। तुम्हरी लीला न्यारी लगे, भक्तों को प्यारी, ऐसी माया किए, लीला किए। तुम जग के पालनहारी हो रमैया, तुम जग के। तोरे अवन से ये मोरी धरती हो गई पावन धाम हो। मैं का जानूं पापी अधर्मी, मैं का जानूं नादान हो। जब तक तब तक चरण न छू लूं, जब तक तब तक चरण न छू लूं, कैसे ढले ये शाम। तो करुणा बड़ी न्यारी है रमैया, तुम्हरी तो माया भी निराली है रमैया। तुम्हरी लीला हजारी, तुम्हरी माया है न्यारी, ऐसी लीला किए, माया किए, तुम जग के केवलहारी हो रमैया, तुम जग के। मोरी नैया को पार लगा दो, कर देबो बेड़ा पार हो। अपने शरण में मोहे तुम रख लो, दो भक्ति का दान हो। कैसे सुनाऊं, कैसे बताऊं, कैसे सुनाऊं, कैसे बताऊं, मुझ दुखियन की बात हो। तन की ये नैया डोलन लगी रमैया, तन की ये नैया डोलन लगी रमैया। तुम्हरी माया न्यारी, तुम्हरी करुणा न्यारी, ऐसी लीला किए, माया किए, तुम जग के केवलहारी हो रमैया, तुम जग के। ओ पालनहारे, निर्गुण अर न्यारे, तुमरे बिन हमरा कानो नहीं है। सबकी उलझन दूर करो भगवन, तुमरे बिन हमरा कानो नहीं है राम। राम सिया राम बोलो राम सिया राम, राम सिया राम बोलो राम सिया राम, राम सिया राम बोलो राम सिया राम, राम सिया राम बोलो राम सिया राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सीताराम, सीताराम, भज ले मनवा सीताराम। सीताराम, सीताराम, भज ले मनवा सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। राम सिया राम बोलो राम सिया राम, राम सिया राम बोलो राम सिया राम, राम सिया राम बोलो राम सिया राम, राम सिया राम बोलो राम सिया राम। श्री दीन दयाल की जय। आदरणीय संत समाज, अंगद जी पूरा प्रयास करें, लंकापति रावण ला पूरा प्रयास करत हे, लंकापति रावण के विचार तो बदल जाए। अरे रावण कहीं सुधर गे तो रावण के हित तो होही तो होही, ओकर राज्य हे भी बाँच जही, ओकर देश बाँच जही। रावण के राज्य में कइयो अइसे निर्दोष प्रजा मन भी रथे, तहू मन बाँच जही। प्रयास करिस अंगद ह, प्रयास करतेच हे, प्रयास करतेच हे, लेकिन गोठियाते गोठियात रावण किहिस, "अरे मूर्ख बंदर, ते मोला समझात हस, ते मोला समझात हस।" सही मायने में तो रावण कथे, "ए अंगद, सही मायने में तो ते अपन कुल के घालक बन के जनम ले हस बाबू। ते अपन कुल ला नाश करे बर जनम ले हस, अपन कुल ला बर्बाद करे बर जनम ले हस। काबर किहिस? रावण कथे, जे तोर बाप ला मारिस, जे तोर बाप ला मारिस, तेकरे जाके नौकरी करत हस ते, ओकरे पैरवी करत हस। धिक्कार हे तोर जइसे औलाद ला। रावण हा पूरा में पूरा अंगद करा भेद नीति अपनाइस। रावण हा वास्तविक में सामने वाला दुश्मन जब ओकर रावण के तरफ जाए तो रावण ये चीज में भी पांडित्य रहिस रावण करा कि ओकर कमजोरी ला पकड़े रावण हा। दुश्मन के कमजोरी ला पकड़े। अउ अंगद के कमजोरी काय, रावण सोच के रखे रहिस हे कि अंगद आही तो एकर बाप के नाम लेके मैं एला भड़काहूं। आजकल भी नहीं आथे का, पार्टी में नहीं चलथे? अरे यार, जे तोर बाप ला मरा दिस, ओकरे डहर ते, ओकरे पार्टी में ते सपोर्ट करबे, मोर डहर आ जा, ए साल के पंचवर्षीय योजना में तोला टिकट देवाहूं। आजकल उसने हो जाथे। अब आजकल तो पूरा समझ में नहीं आथे कोन कते पार्टी के, कोन कते पार्टी के। लेकिन अंगद के ऊपर घलुक राजनीति अपनाए के कोशिश करिस लंकापति रावण। लंकापति रावण कथे, अंगद, अरे जे तोर बाप के हत्या करे हे, जे तोर बाप ला मारे हे, ओकरे ते नौकरी करत हस। मतलब एकर से सिद्ध होथे, ते तोर कुल में तोर कुल के घालक बन के जनम ले हस ते। कुल के घालक बन के जनम ले हस। अंगद कथे, रावण, तोर नजर में मैं कुल घालक हूं। अंगद किहिस, तोर नजर में, तोर जइसन सोचने वाला के नजर में मैं भले कुल घालक हूं, लेकिन जेन जेन मन भगवान के कथा सुनत हे, जेन जेन मन भगवान के गाथा ला सुनत हे, वो कभू ये नहीं कहय कि बाली के बेटा ह कुल घालक हे करके। मोला तो कुल पालक ही कही, मोला तो कुल पालक। अंगद किहिस, हम कुल घालक सत्य तम। अंगद कथे, ठीक बात हे, मैं कुल घालक हों, मोर कुल ला बर्बाद करे बर जनम ले हों। हम कुल घालक सत्य तम, कुल पालक दस शीस। अंगद किहिस, रावण, तोर नजर में मैं कुल घालक हों, त ते कोन समार कुल पालक अस? और अंध बधिर अस न कहई, नयन कान तव बीस। मैं कुल घालक हों कि कुल पालक हों रावण? तो 10 ठन मुड़ी में 20 ठन आँखी हे, ओकर बाद भी नहीं देख सकत हस। 10 ठन मुड़ में 20 ठन कान हे, तेमे ते मोला नहीं देखे सकत हस, मोला कुल घालक कथस। और वास्तविक में भाई, भगवान हमला ये दुनिया में अगर मर्द बना के दुनिया में भेजे गे, तो विशेष रूप से हमर मन के चार ठन काम हे, चार ठन जिम्मेदारी ला हमला निर्वहन करना चाहिए। भगवान अगर दुनिया में हमला मर्द बना के जन्म दे हे, तो हमर चार ठन जिम्मेदारी बनथे। चारों जिम्मेदारी ला हम बिल्कुल ईमानदारी के साथ पूरा करन। कौन कौन से? जिसको न निज गौरव तथा निज देश का अभिमान है, वह नर नहीं नर पशु निराघ और मृतक समान है। मर्द जन्म धर के अगर ये दुनिया में आए हस, तो चार चीज के सेवा करे लागी भैया। कौन कौन? पहला माँ, दूसरा बाप, तीसरा गुरु और चौथा धरती। ये चार के कर्जा ला तो उतारे लागे। ये चार के सेवा नहीं करे, माँ, बाप, धरती और गुरु। जे माँ के गर्भ में ते 9 महीना ले रहे, जे माँ अतका तकलीफ, अतका दर्द, अतका दुख सही के तोला जन्म दे गे, वो माँ ला जीवन में कभी नहीं भूलना चाहिए। जे बाप के उंगली पकड़ के रेंगे ला सीखे हन, वो बाप ला कभू नहीं भूलना चाहिए। जे गुरु के शिक्षा मान के आज हम आदमी बने हन, वो गुरु ला कभी नहीं भूलना चाहिए। या जे धरती माता में रही के हम जिंदगी बिताथन, वो धरती माता के सेवा हमेशा करते रहना चाहिए। लेकिन आज के दुनिया में कोन करथन भाई? छत्तीसगढ़ी में इसने बुजुर्ग सियान मन हा हाना बनाए हे। का? आगे मुंहढक्की रोग, अउ बाढ़े बेटा लेगे चोर। बाढ़े रही बेटा तेला चोर लेगही दाई हो, लेकिन मुंहढक्की रोग बहुत बड़े खतरनाक बीमारी हे, जेकर इलाज कहूँचो नहीं होय। तुमन कहत हो, काला कथे, मैं बतात हूँ, बहू जे मइके ले ससुरार आथे ते, जब मइके ले ससुरार आथे तो कम बड़ पावर में नहीं आय, सीधा सीधा राजनांदगांव जिला के कलेक्टर साहब के बड़े दाई बन के आथे वो। अउ आते साठ ससुरार वाला मन ला फांसी में टांग देथे। सबले पहिली अपन घर वाला ल कथे, "ए," कथे, "जनो मनो कांचा मिर्चा ल मुंह में भर देथों," कथे। "ए, भूल जा राग रंग, भूल जा झकड़ी, अउ तीन चीज लान दे बाबू का, नून, तेल अउ लकड़ी।" जा, क्षण सुख लागी जनम सतकोटी। आज की औलाद थोड़े से सुख के वास्ते माँ बाप को ठोकर मार देते हैं और आगे निकल जाते हैं। भाई, माँ बाप से उलझ के या माँ बाप से झगड़ के या माँ बाप को ठोकर मार के हम और आप कोई भगवान के मंदिर में जाएंगे तो भगवान यही कहेंगे, क्या? अरे मूर्ख, घर में तोर नाग देवता हे, ते मोर कर भिंभोरा पूजे ला आए हस। बेटा जा, माँ बाप के चरण में पहिली फूल चढ़ा, माँ बाप के पहिली सेवा कर, माँ बाप के इच्छा ला पहिली पूरा कर, ओकर बाद में अगर ते मोर कर आबे तो बिन मांगे मैं तोर झोली भर दूं। ये तो होइस मर्दों के बात। अब मोर महतारी मन ये दुनिया में आए हैं तो दू ठन काम करे बर। भगवान विशेष रूप से माईलोगन जाति में जन्म दे हे तुमन ला, तो तुहर मन के मात्र दुए ठन काम हे दाई हो, तीसरा कोई काम नहीं है। आज के बाद कुछ मत करहू, मात्र दुए ठन काम करहू। कौन कौन सा? पति अनुकूल प्रेम दृढ़ हरिपद कमल विनीत। पहला काम पति की सेवा और दूसरा भगवान के पूजा। अभी मस्त रामायण सुन के जाहू, रात हो जाही, घर में जाके सो जाहू। सबेरे होही, हमर ददा मन कही चाय बना के दे न वो करके, ते मन ला साफ सुना दूहू, बागबाहरा वाला बेचारा चिल्ला चिल्ला कहत रहिसे, हमर मन के जनम तो दुए ठन काम करे बर हो हे हो। हाँ, तोर सेवा करबो, भगवान के पूजा करबो, चाय ल ते बना, भात ल ते रांध, बर्तन ते मांज, घर ल ते लीप, हो सके तो मोर कपड़ा लत्ता ल, तुहर पाँव परत दाई, उसने मत कहू। खाना बनाना, बर्तन मांजना, घर की सफाई करना, ये तो आदि आप लोग का काम है, लेकिन प्रमुख काम पति की सेवा और भगवान का पूजा। अच्छा, एक बात बता, सोच के देखन भैया, माँ बाप ला बुढ़ापा अवस्था में जे औलाद छोड़ के चल दिही, तेला पापी कबो कि धर्मी? कैसे दाई हो? बुढ़ापा डोकरी डोकरा अवस्था में छोड़ के अगर औलाद ह चल दिही, तो औलाद ला पापी कबो कि धर्मी? पापी औलाद हे, है नहीं का? जब तोला सहारा चाहिए रहिस बाबू, तो वही माँ बाप ह तोला सहारा दिस। अउ आज तोर माँ बाप ला सहारा के जरूरत हे, वो समय में ते डोकरी डोकरा ल छोड़ के जात हस, तो ते पापी हस, पापी कबो नहीं रही हो। बिल्कुल पापी हो, मर जाना अच्छा है, मुड़सेट दो ओला, काट दो। अइसने औलाद ला कभी मत रखो, गोली मार दो वैसे। मोर बस चले त लान गोली ला, मार दे दे। माँ बाप ला बुढ़ापा अवस्था में जे छोड़ के जाथे, वो पापी होथे नहीं? पापी नहीं भैया? अच्छा, त ये जतका साधु संत मन पापी हे। कते साधु हा अपन माँ बाप ला पूज के साधु बने हे, तेला मोला बताओ तो। कते साधु हा, कते संत हा, हाँ, बाबूजी, हाँ, माँ, मैं साधु बनत हों कि कते पूज के बने हे? यही फार्मूला ला अगर अपनाया जाए तो मन पापी हे। एक झन कथे, "अरे बाप रे, साधु संत ला थोरे पापी कबो जी।" त माँ बाप ला छोड़ के साधु बनथे, साधु बने के बाद भी ओकर पूजा होथे। कारण माँ बाप के सेवा करना धर्म है, माँ बाप के सेवा करना धर्म है, लेकिन माँ बाप के सेवा ला छोड़ के भगवान के सेवा करना वो धर्म नहीं बल्कि परम धर्म है। अउ आज वो बाप के ही इच्छा ला पूरा करत हे। मरे के बेरा बाली काय कहे रहिस हे भगवान करा, बोले, "प्रभु, मोला बहुत बड़े दुख हे परमात्मा, मैं तो मरत हों, मैं तो जात हों ये दुनिया ले, लेकिन मोर एक ठन निवेदन ला स्वीकार कर ले प्रभु।" बाली किहिस भगवान ला, का? कि मैं तो तोर सेवा नहीं कर सकों, लेकिन मोर बांचे खुचे सेवा के कर्जा ला मोर बेटा ह सेवा करके छूटही। ये अंगद मोर बेटा हे, अउ मोर समान बलवान हे प्रभु, येला ते गोद ले ले, मोर बाकी अधूरा सेवा ला ये पूरा करही। अउ बाली जो है भगवान के गोद में अंगद ला गोद पुत्र के रूप में सौंपे हे। अंगद ह गोद पुत्र काकर? भगवान राम के। तब तो लंका चढ़ाई के बाद में जब वापस गिस, सबो झन ला भेजिस भगवान ह, लेकिन अंगद ला नहीं भेजिस। अंगद ला नहीं भेजे हे, भेजिस तो ओकर भाव के अनुकूल भेजिस। तो आज अंगद कथे कि रावण, तोर नजर में होही मैं कुलघालक होहूं करके, तोर जैसे पापी के नजर में, लेकिन दुनिया के नजर में तो मैं कुलपालक हूं। ये भाव बाबा तुलसीदास जी देत हे अपना भजन में। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। सुन लो श्री राम के कहानी, करुणा निधान के, सिया के राम के, करुणा निधान के, सिया के राम के। दुनिया दीवाना हे जेकर नाम के है। सुन लो संगी राम के कहानी। राधे। सुन लो संगी राम के कहानी, ओ, सुन लो संगी राम के कहानी। करुणा निधान के, सिया के राम के, करुणा निधान के, सिया के राम के। दुनिया दीवाना हे जेकर नाम के, हाय सुन लो संगी राम के कहानी। ओ, सुन लो संगी राम के कहानी। 14 बरस वनवास ल पाए, माता पिता के वचन निभाए, सीता ल हर के ले गे रावण, वन मा खोजत तैं गोहराए। 14 बरस वनवास ल पाए, माता पिता के वचन निभाए, सीता ल हर के ले गे रावण, वन मा खोजत तैं गोहराए। अइसे समय हा चले आए तोर जीवन मा राम। सुन लो संगी राम के कहानी, ओ, सुन लो संगी राम के कहानी। करुणा निधान के, सिया के राम के, करुणा निधान के, सिया के राम के। सिया के राम के। दुनिया दीवाना हे जेकर नाम के। हाय सुन लो सखी राम के कहानी, ओ सुन लो सखी राम के कहानी। मित्र बने तोर सुग्रीव वानर, अहमी बलि ला मार गिराय। भक्त पाए हनुमान जैसन, जटायु चरण मा मुक्ति पाय। मित्र बने तोर सुग्रीव वानर, अहमी बलि ला मार गिराय। भक्त पाए हनुमान जैसन, जटायु चरण मा मुक्ति पाय। सबरी संवर गे, केवट तर गे, तोर चरण धो राम। सुन लो सखी राम के कहानी, ओ सुन लो सखी राम के कहानी। करुणा निधान के, सिया के राम के, करुणा निधान के, सिया के राम के। दुनिया दीवाना हे जेकर नाम के। सुन लो सखी राम के कहानी, ओ सुन लो भाई राम के कहानी। ला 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 ला, सुन लो दीदी राम के कहानी। ओ सुन लो भाई, सुन लो दाई, सुन लो संगी, श्री राम के कहानी। अंगद और रावण के बीच में, थोड़ा सा साउंड देवे भैया मॉनिटर के। अंगद और रावण के बीच तू तू मैं मैं चलतेच हे। प्रयास करत हे अंगद कि कुछ तो समझ जाए रावण, लेकिन कोशिश करते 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 रावण समझबे नहीं करिस ओकर बात ला। समझबे नहीं करिस। लंकापति उल्टा के, उल्टा चोर कोटवार ला डांटे टाइप। रावण कथे, अरे बेंदरा, मैं धर्म नीति ला जानथों, धर्म नीति के पालन करत हों करके ते अभी तक मोर आगू में बचे हस रे बाबू। अब मान लो धर्म नीति के मोला ख्याल नहीं रहतिस, तो अभी तक का बताओं, तोला राजदंड देतेंव। अंगद कथे, वाह रावण, कह कपि धर्मशीलता तोही, हमहु सुने कृत पर त्रय चोरी। अंगद किहिस, लंकापति, महूं तोर नीतिज्ञ ल सुने हों, महूं तोर सिद्धांतवादी ल सुने हों। का सुन्ना कुटिया जान के, सुन्ना घर जान के, दूसरा के पराई स्त्री ला, दूसरा के घरवाली ला चोरी करके लाना, इही नीति हे तोर, इही तोर धर्म हे। बात बढ़ के बढ़त, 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 बात बढ़त, बढ़त अंगद ल किहिस रावण हा, अरे बेंदरा, बड़ा चढ़ बढ़ के अपन मालिक के गुन गात हस। ऐसे हो गए, ये हो गए, ये कर दूंगा, वो कर दूंगा कथस। रावण कथे कि मोर सन में लड़ने वाला ऐसे तोर दल में एक आध झन योद्धा हे, एक आध झन वीर हे, मोर टक्कर के? अंगद कथे, रावण, अतका बड़ बड़ योद्धा तोर समझ में नहीं आत हे। रावण किहिस, एक आध झन बता। बाबा तुलसीदास जी कथे, तुम्हरे कटक माँझ सुन अंगद, मो सन भी रहि कवन जोधावन। रावण किहिस, अंगद, मोर सन लड़ने वाला तोर दल में एक आध झन हे? अंगद कथे, बिल्कुल हे, मोर राम तोर साथ नहीं लड़ सके, मोर प्रभु तोर साथ नहीं लड़ सके? तो रावण के हो ना ओवर कॉन्फिडेंस, अरे तुम्हारा राम मेरे साथ क्या लड़ेगा? कैसे? ओकर घरवाली ल त मैं चोरा के ले आने हों। हाय सीता, हाय सीता कहि कहि के आधा ताकत ओकर इसने खतम हो गे। तव प्रभु नारी बिरह बल हीना। घरवाली के विरह में, घरवाली के याद में ऐसे भी ओकर ताकत खीर गे हे, वो नहीं लड़ सके। नेक्स्ट। और कोई दूसरा, रावण अंग्रेजी घलुक जाने, कोई दूसरा हे तो बता। अंगद कथे, अउ राम के छोटे भाई लक्ष्मण तोर साथ नहीं लड़ सके? रावण कथे, अनुज तास दुख दुखी मलीना। बड़े भाई ह घरवाली के याद में मरत हे अउ छोटे भाई बड़े भाई संभाले में फुर्सत नहीं हे, दूनों रिजेक्ट हो गे हे। और कोई हे मोर साथ लड़ने वाला? अंगद कथे, अब मैं अउ मोर चाचा सुग्रीव तोर साथ नहीं लड़ सकन रावण। रावण कथे, तुम सुग्रीव कुल दुर्मुख दोऊ। ते अउ तोर चाचा सुग्रीव नदिया के किनारे के झाड़ झड़ोखा हो। कतका बेर अचानक बरसात के बाढ़ आही त उखड़ के फेंका जाहू तुमन, तुमन का लड़ सकहू मोर साथ? त अंगद कथे, अउ तोर भाई विभीषण हमर डहर आ गे हे, ते नहीं लड़ सके? तोर भाई विभीषण हमर डहर आए हे, ते नहीं लड़ सके तोर संग? रावण कथे, अनुज हमार भीरु अति सोऊ। विभीषण भले योद्धा हे, लेकिन डरपोकना हे। हमर डहर रहूं त मर मुरा जाहूं कहिके वो तुंहर डहर गे हे, वो का लड़ी? अंगद किहिस, अउ जामवंत तोर साथ नहीं लड़ सके रावण? रावण कथे, जामवंत अति बूढ़ा रिहिस होही कोई जमाना में, अब डोकरा हो गे, एक रहापट मारहूं त फेर फल छांट दिही, ओकर गेजरा निकल जाही। अंगद कथे, अउ नल नील तोर साथ नहीं लड़ सके? नल नील हे। रावण कथे, शिल्प कर्म जानई नल नीला। वो नल नील के बात हे, वो मिस्त्री हे ओमन, हाँ, ओमन ईंटा, गिट्टी, सीमेंट, छड़ वड़ के बारे में ज्यादा जानथे, ओकर विशेषज्ञ हे वो। ओमन ला कहाँ ते लड़ाई में। अंगद कथे, त रावण, हमर दल में तोर साथ लड़ने वाला कोई च नहीं हे। रावण नहीं कहूं कहत रिहिस हे, अचानक याद आ गे, हे, एक झन हे, जे अपन महतारी के दूध पिए, बाकी तुम सब झन डब्बा के दूध पिए। अंगद घलुक घबरा गे, बाप रे रावण, 56 युद्ध बानर में काकरो तारीफ नहीं करे, लेकिन ऐसे कौन सा बेंदरा हे जेकर तारीफ करत हे? ओकर नाम बता। वो अंगद कथे, रावण, वो बानर के नाम बता। रावण कथे, नाम ला तो नहीं बताइस, त काम बता। तब किहिस, आवा प्रथम नगर जेहि जारा। पहली बार मोर लंका आइस, मोर लंका ल जला के चल दिस, वो एक झन हे योद्धा। मतलब रावण हा राम दल में काकरो तारीफ नहीं करे, सिर्फ हनुमान जी के तारीफ करे, बाकी ला जेब में लेके चले हो, सिर्फ हनुमान जी के। वो दिन से दिली इच्छा रहिस हे हनुमान जी से मिलतेंव कहिके। एक दिन खोजत खोजत चल दिस घलुक रावण ह। हनुमान जी बैठे रहिस होही जी, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। रावण गिस, रावण जाके कथे, हनुमान, आए, चल तोर मोर लड़ाई हो जाए। तो हनुमान घलुक थोरे चूरी पहिने हे रे बाबा, हनुमान घलुक खड़े हो गे, चल। तो हनुमान किहिस, कइसन वाला लड़ाई रावण, अब्बड़ दिन वाला कि एक दिन वाला? रावण कथे, अब्बड़ दिन एक दिन ला छोड़, एक एक मुटका के शर्त, ते मोला एक मुटका मारबे, मैं तोला एक मुटका मारहूं। हनुमान कथे, मंजूर हे, मंजूर हे, मंजूर हो रावण, चल एक मुटका ते मोला मारबे, एक मुटका। अब रावण कथे, हनुमान हे, टॉस करबो का, चिटपट, काकर बैटिंग पहली, काकर बॉलिंग, कोन पहली मारही, कोन बाद में। हनुमान कथे, अरे टॉस वास ला छोड़ रावण, चल ते मोला मार पहली। रावण कथे, मैं काबर पहली मारहूं, ते काबर पहली नहीं मारस? हनुमान कथे, मैं मार मुरा दूहूं त का मालूम तोर पारी आही कि नहीं आही तेकर ले। है ना? फालतू बात करथस। अब लंकापति रावण अपन मुक्का उठाइस, अब मुक्का उठाए के बाद सच जोर से मारिस हनुमान जी के पीठ में। लेकिन भाई, बाबा तुलसीदास जी कवितावली रामायण में किहिस, कपि न टेके कपि भूमि गिरा न तेके। जाको राखे साइया मार सके न कोय, बाल न बांका कर सके जो जग बैरी होय। जेकर ऊपर भगवान के कृपा रथे, दुनिया दुश्मन हो जही भाई, ओकर बाल भी बांका नहीं कर सके। रावण के मुक्का पड़िस, लेकिन हनुमान घुटना टेक के अइसे खड़े हो गे, लेकिन टेड़गा नहीं होइस हनुमान जी। रावण एकदम आँखी रमंज के अइसे देखत हे, बाप रे, अतका जोर से मारे तले ल कुछु असर नहीं होइस रे। सोचतेच रहिस हे रावण ह, हनुमान जी टंग ले खड़े हो गे। हनुमान जी कथे, रावण, अब ते सावधान हो जा। रावण कथे, सावधान हन भैया, का करबो, हमर पारी त कट गे। अब हनुमान जी मुक्का, मोला देखत रहो त समझ में, हनुमान जी मुक्का उठइस, त दूनों झन एक जगह खड़े नहीं रहिन होही गा, हनुमान अउ रावण। अब हनुमान जी अपन मुक्का ल अइसे उठात हे, त रावण ओकर मुक्का ल देखत रहे, कहाँ जाथे अइसे कि। कस के हनुमान जी के मुक्का उठ गे, मुटका हा। अउ असा जोर से बरसाहूं कहत रहिस रावण के पीठ में। 33 कोटि देवी देवता म खलबली मच गे। देवी देवता मन कथे, "रोको, हनुमान जी रोको, हनुमान जी रोको।" बोले, "काबर?" "अरे, अभी फिल्म पूरा नहीं हो हे अउ साइड हीरो के हाथ में कहीं खलनायक मर गे तो पूरा पिक्चर बर्बाद हो जाही, पूरा रामायण बर्बाद हो जाही, रामायण खतम हो जाही, रोको, रोको।" काबर? भगवान, अरे रावण ला तो मारे बर भगवान राम आथे गा, अउ कहीं हनुमान मार दिही तो राम के का रोल हे? भगवान राम घलुक सोचिस, "वही वाह हनुमान, ते मोर पूरा प्रोग्राम ला खतम कर देथस।" बाबा तुलसीदास जी किहिस, "वही वाह हनुमान, अभी त लंका कांड चलत हे, अब सुंदरे कांड, लंका कांड के शुरू चलत हे, अउ लंका कांड के शुरू में ते रावण ला मार देबे, तो उत्तर कांड ला कोन पढ़ही फेर?" सब झन अपन अपन शक्ति से हनुमान जी के शक्ति ला रोकिन, हनुमान के हाथ ला बांध दिन। ओकर बाद में हनुमान जी महाराज फटकारिस रावण ला। एक झन व्याख्याकार गुरु जी बढ़िया कहत रहिस, रावण ला हनुमान जी के जब मुटका परिस ना, 17 रात 17 दिन ले खोर्रा खटिया म गोरसी धर के सुते रहिस कथे। अउ जे दिन सांगिन कछार में रामायण होइस, तिही दिन जागिस रावण ह। तो आज अंगद जी कथे, "रावण, ज्यादा बहस अउ ज्यादा अभिमान मत कर।" जो अति सुभट सरोवर रावण, सो सुग्रीव केर लघु धावन। रावण कथे, रावण किहिस, एक झन बेंदरा हे, वो हे माइकलाल। अंगद कथे, रावण, जे बेंदरा के ते तारीफ करत हस ना, वो तो महाराज सुग्रीव के एक झन छोटे से सेवक हे, ओकर जइसे जइसे कई झन बानर हे महाराज सुग्रीव करा। कई झन, कई झन बेंदरा मन हे। जो अति सुभट सरोवर रावण, सो सुग्रीव केर लघु धावन। चलत बहुत सो वीर न होय, और पठवा खरी लेन हम सोय। रावण, अब भी मैं तोला समझात हूँ, मान जा। सत्य नगर कहु कपि जरेउ, बिनु प्रभु आयस उपाय। फिर न गयो सुग्रीव पहि, तेहि भय रहा लुकाय। भगवान के एक ठन दूत के शक्ति ल पार नहीं पा सके। ते देखतेच रहे रावण, अंगद कथे, रावण, तोर नजर के सामने भगवान के एक ठन दूत हा, हनुमान जी अइस अउ तोर लंका ला जला के चल दिस, ते देखत रहे। जब एक ठन ओकर नौकर के कुछ नहीं बिगाड़ सके, तो ओकर मालिक के का बिगाड़ सकबे ते? अंगद कथे, रावण, भगवान राम के सेवक के जब कुछ नहीं बिगाड़ सके, तो ओकर मालिक के का बिगाड़ सकबे? अतका कहे के बाद भी रावण के दिमाग जो है ठिकाना नहीं आथे। फिर का होथे? पीला बत्ती नहीं होएगा? हो गए। तो कहने के मतलब समय भी होने वाला है। तो आदमी ला अपन गलत आचरण के बल पर से कभी नहीं जीना चाहिए, गलत प्रभाव के बल पर से कभी नहीं जीना चाहिए। रावण ला हमेशा समझाए के प्रयास करिस, रावण ला हमेशा समझा। अब एके झन नहीं, मानस में आप सब सुनत हो, 14 व्यक्ति 17 बार समझाए के कोशिश करिस, अउ सबो झन इही किहिस कि रावण, जे काम ते करत हस, वो गलत हे। लेकिन वाह रे रावण, काकरो सीख ला, काकरो बताई हुए रास्ता ला नहीं मान। जरूरी नहीं हे भैया, घर के सियान ह गलती नहीं करे। कभू कभू घर के सियान से भी गलती होथे, तो घर के सियान से जतका बेर गलती होथे, तो घर के छोटे मन अगर सही बात करत हे, तो घर के सियान के कर्तव्य बनथे कि छोटे के बात ल घलुक मानना चाहिए। समय